अब ये जान पे कौन लेला। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। आप सबके जान के ये खुशी हुई कि अचानक से ही सही लेकिन खेसारी लाल यादव जी के बैंगन गाना रिलीज हो चुकल बा और एक रिलीज होला के मेन कारण जौन बा उ बतावल जा रहा बा कि गाना अचानक से लीक हो गए है एक ऑडियो वर्जन, जोना कारण अचानक से ही सुबह सुबह एक फुल वीडियो रिलीज कर दिया गया बा। और जौन गाना बा कि खेसारी लाल यादव और अंतरा सिंह जी की आवाज़ में आप लोग सुन सकतानी। श्याम सुंदर के म्यूजिक बा, पवन पांडे जी के लेखनी बा, सुशांत सिंह और कुमार चंदन के वीडियो डायरेक्शन बा। आदि शक्ति फिल्म से यूट्यूब चैनल बा। फुल वीडियो गाना रिलीज हो चुकल बा। फुल कॉमेडी टॉपिक बा। लेला बैंगन मोटका लमका, बस ये आप लोग के पूरा गाना में सुने की मिली, जो कि आप लोगों के कॉमेडी वर्जन से अच्छा लगी। तो बिहार के बहुत सारा जिला में नेट बंद बे चलते एक स्पीड भी स्लो रही, ई जाहिर बात बा। फिलहाल आप लोग जितना सपोर्ट दे सकता नहीं दी। और बताइए आप लोगन के अपडेट कैसे लगल। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।